खुदा यीशु मसीह के सुंदर जलाली और बबरकत नाम में आप सबकी सलामती हो। आपकी भी सलामती। आए हम खुदा के कलाम की तरफ ध्यान लगाएं। बाइबल मुकद्दस में कुछ मरहूम है मत्ती रसूल की मार्फत लिखा गया इंजीली बयान उसका पहला बाब और उसकी हम 21वीं आयत का आज मुताला करेंगे। और बाइबल मुकद्दस में इंजील मुबारका में कुछ मरहूम है उसके बेटा होगा और तू उसका नाम यीशु रखना, क्योंकि वही अपने लोगों को उनके गुनाहों से निजात देगा। पाक कलाम का पढ़ा और सुना जाना हम सब के लिए बाइस से बरकत हो। आप सब बैठ सकते हैं। मेरे अजीज बहन भाइयों, आज जो खुदा ने मुझे कलाम दिया जो मैं आपके सामने पेश करने को हूँ वो खुदा यीशु मसीह का नाम है। खुदा के कलमे का वो नाम जो उसको जमीन पर दिया गया, जिसके बारे में खुदा ने अपने पैगंबर यानी कि अपने मैसेंजर को भेजा, जिब्राइल फरिश्ते को, और वो यूसुफ के पास जाता है और उसको कहता है कि उसके बेटा होगा और तू उसका नाम यीशु रखना, क्योंकि वही अपने लोगों को उनके गुनाहों से निजात देगा। आज हम यीशु नाम के ऊपर थोड़ी देर ध्यान ज्ञान करेंगे कि इस नाम में क्या ताकत है, क्या कुदरत है, क्यों उसका नाम यीशु रखा गया और दर हकीकत यीशु के नाम का मतलब क्या है, बाइबल के ताल्लुक से हम जानने की कोशिश करेंगे। आज का जो मेरा टॉपिक है वो ये है कि यीशु नाम मिशन और निजात का इलाही मंसूबा है। यीशु नाम मिशन और निजात का इलाही मंसूबा है और ये मिशन दर हकीकत खुदा का था और इसकी तकमील खुदा के कलमे ने जमीन पर मुजस्सम होकर की और जमीनी नाम उसका यीशु रखा गया। हालेलुया। तो बाइबल मुकद्दस में ये नाम सिर्फ शनाख्त नहीं है बल्कि एक किरदार, मकसद और मिशन को जाहिर करता है। मत्ती रसूल की मार्फत लिखा गया इंजीली बयान, जब फरिश्ता मुकद्दस यूसुफ से कहता है कि बच्चे का नाम यीशु रखा जाएगा, तो ये एक मिशन को वाज़ेह करता हुआ नजर आता है, क्योंकि यीशु नाम गुनाहों से निजात का नाम है। ये आयत सिर्फ क्रिसमस की कहानी नहीं है बल्कि पूरी बिब्लिकली थियोलॉजी का एक मुकाशवा है जो दर हकीकत हमें इस आयत करीमा में मिलता है। हालेलुया। और अगर हम इसका हिस्टोरिकल पर्सपेक्टिव देखें, इसमें कि तारीखी नुक्ता नजर हम इसका देखें, तो यीशु नाम का जो पस मंजर है ये लफ्ज इब्रानी के एक लफ्ज यशवा से माखिज है। हम उर्दू में इसको यीशु कहते हैं, लेकिन दर हकीकत जो नाम नाजिल हुआ था, जो नाम कहा गया था, क्योंकि जो बाइबल मुकद्दस में जो ओल्ड टेस्टामेंट है और न्यू टेस्टामेंट है, ये दोनों अलग अलग जुबानों में लिखे गए हैं। लिखाने वाला जो इसका ऑथर है, मुसन्नफ है, वो खुदा पाक रूह है, लेकिन जमीन पर ये इंसानों के वसीला से जो इलाही कलाम है, जो डिवाइन जो वर्ड्स है, जो खुदा के मुंह से निकले हुए अल्फाज है, वो दर हकीकत जमीनी तौर पर इंसानों ही के जरिए से लिखे गए हैं और हम तक पहुंचे हैं। नाम यीशु जो इब्रानी नाम यशवा से निकला है यानी माकस है, जिसका मतलब है खुदा निजात देता है। पुराने अहदनामे में यशवा बनी इस्राएल को जगराफियाई गुलामी से निकालता है। जगराफियाई गुलामी ये होती है कि हम जो तर्ज़े जिंदगी है, जो जिंदगी गुजारते हैं, वो किसी के गुलामी में गुजारते हैं।
کہ آپ نے اٹھنا کیسے ہے, آپ نے بولنا کیسے ہے, آپ نے چلنا کیسے ہے, آپ نے کام کیسے کرنا ہے. آپ نے مذہب میں اگر اس وقت کسی اور مذہب کا طور طریقہ ہے تو آپ نے اس مذہب کو بھی مد نظر رکھنا ہے, ملحوظ خاطر رکھنا ہے, اور اپنے مذہب کی بھی آپ نے منادی کرنی ہے. آپ دائرے میں ہیں, آپ غلام ہیں, آپ آزاد نہیں ہیں مکمل طور پر. جس طرح کہ ہم اسلامی کنٹری میں رہتے ہیں تو ہم نے اپنے ملک کے تابع بھی رہنا ہے, اور اس میں رہ کر ہم نے اپنے مذہب کی بھی منادی کرنی ہے. تو اس وقت جب یسوع مسیح آج سے 2025 سال پہلے پیدا ہوئے تو رومی حکومت تھی. تو اس وقت کے جو علماء کرام تھے اور اس وقت کی جو مذہبی ایک تنظیم تھی جو مذہب کو پروان چڑھا رہی تھی, جو یہودی لوگ تھے, انہوں نے اپنی رسومات کو بھی پورا کرنا تھا, مذہب کا پرچار بھی کرنا تھا, لیکن رومی حکومت کے نیچے, ان کی امبریلا کے نیچے رہ کر. نئے عہد نامے میں یسوع نام کو روحانی غلامی سے جو ہے آزاد کراتا ہوا نظر آتا ہے. یسوع نام ہمیں مخلصی, نجات, شفا اور ہر طرح کی وہ غلامی سے آزاد کرواتا ہوا نظر آتا ہے جس کے لیے لوگ اپنی بچیوں کو گوارا رکھتے تھے. یسوع نام صرف ایک نام نہیں ہے, یہ ایک مشن کی تکمیل ہے. یسوع نام صرف ایک نام نہیں ہے, یہ گناہوں سے چھٹکارا اور رہائی کی تکمیل ہے. یسوع نام صرف ایک نام نہیں ہے, یہ خدا کے ساتھ ایک رشتے کو بحال کرنے کا نام ہے. ہاللیلویا, ہاللیلویا. میری آواز خراب ہے اس لیے میں زیادہ زور نہیں لگاؤں گا. ڈاکٹر نے مجھے کہا ہے کہ آپ ریسٹ کریں آواز کو, لیکن یہ ہے کہ کلام کی جو خدمت ہے وہ تو میں نے سر انجام دینی ہے. پہلی صدی کا یہودی تناظر, یہودی کو رومی سلطنت کے زیر تسلط تھی, اور وہ ایک ایسے مسیحا کی منتظر تھی جو اسے سیاسی آزادی جو نہ صرف دلائے, نہ صرف دشمنوں کے سے آزاد کرے, بلکہ وہ ان کو مکمل نجات دے. اور نجات کا مسئلہ صرف رومی حکومت نہیں بلکہ گناہ سے نجات تھی. بڑا خوبصورت نقطہ پیش کر رہا ہوں. نجات کا مطلب ہوتا ہے مخلصی, چھٹکارا, خلاصی. تو مسئلہ یہاں پر صرف رومی امپائر سے, رومی حکومت سے نجات حاصل کرنے کا نہیں تھا, بلکہ جو مین مقصد تھا وہ گناہ سے نجات حاصل کرنا تھا. یہ ایک انقلابی تھیولوجی کا بیان ہے. مسیحی علم الہیات کا جو مین تھیم ہے وہ بیماری سے چھٹکارا حاصل کرنا نہیں ہے, وہ غلامی سے چھٹکارا حاصل کرنا نہیں ہے, وہ گناہ سے نجات چھٹکارا حاصل کرنا ہے. کیونکہ جب ہم پیدائش کی کتاب میں آدم اور حوا کو دیکھتے ہیں تو خدا نے ان کو باغ عدن میں رکھا. انسان کو خدا نے مٹی سے پیدا کیا اور اس کے نتنوں میں کیا کیا, اور انسان کیا ہوا, اور اس کے بعد خدا نے کہا کہ آدم کا اکیلا رہنا, اس کے لیے اس کا ایک مددگار بنایا اور اس کا نام کیا رکھا, اور ان کو ایک لا بھی دیا جس کو ہم دیکھتے ہیں. ببلیکلی تھیولوجی کے مطابق گناہ کا مسئلہ بائبل کا مرکزی مسئلہ ہے. گناہ کا مسئلہ بائبل مقدس کا مرکزی مسئلہ ہے. یہیں سے بگاڑ پیدا ہوا ہے. گناہ آیا ہے تو گناہ ہی کی وجہ سے مسئلے آئے ہیں. پیدائش سے مکاشفہ تک بائبل کا ایک ہی مسئلہ بیان کرتی ہے. آدم میں گناہ آیا اور گناہ کے سبب شریعت میں آگاہی آئی. پھر قربانیوں میں سایہ نظر آتا ہے کس کا, یسوع مسیح کا, اور یسوع میں تکمیل ہوتی ہے وہ جو پروسیس کی گئی ہے.
یسوع کا آنا کوئی اچانک منصوبہ نہیں ہے، بلکہ یہ ازلی نجاتی منصوبہ ہے، ازلی نجاتی منصوبہ ہے۔ یسوع ایک دم سے نہیں آ گیا ہے، یسوع نام ایسے نہیں رکھا گیا ہے۔ زمین پر بھی جب آپ نام رکھے اپنے بچوں کے تو ان کے میننگز آپ ضرور دیکھا کریں، کیونکہ آپ کے بچوں کا نام جو ہے وہ آپ کے بچے کی شخصیت پر اثر انداز ہوتا ہے، اور یہ بائبل کے نقطہ نظر سے یسوع کا نام اس کی پرسنالٹی کو ظاہر کرتا تھا۔ یسوع کے نام کا مطلب نجات دینے والا ہے۔ اگر آپ کو دعائیں نہیں آتی، آپ کو بڑے بڑے الفاظ نہیں آتے، تو کچھ زیادہ کہنے کی ضرورت نہیں ہے، صرف یسوع نام پکاریے۔ تو کہنا ایک گیت کس نے لکھا کہ میں یسوع نا جد پکارا میرے کٹدار ہوگا ذرا۔ ہاللیلویا۔ کوئی زیادہ باتیں نہیں ہیں، کوئی زیادہ تھیولوجی نہیں ہے۔ میں یسوع نا جد پکارا میرے کٹدار ہوگا۔ ہاللیلویا۔ تو یسوع نام جو ہے لکھا اس کے بارے میں کہ وہ اس کا نام یسوع رکھنا، اور وہی اپنے لوگوں کو، کن لوگوں کو؟ اب اپنے لوگوں نے اس کے اوپر دیکھنے کی کوشش کرتے ہیں۔ لکھا ہے اپنے لوگوں کا مطلب ہے یہ فکرہ عام فکرہ نہیں ہے۔ بائبل مقدس میں کوئی بھی بات کہی گئی ہے تو اس کا کوئی پرپس ہوتا ہے، اس کا کوئی مقصد ہے۔ یہ اس طرح نہیں کہ اکثر ہم بات کرتے تو کہتے بھائی دوئے کی گل کرتی وہ میرے منہ نکل گئی، میں تے ایویں گل کرتی تھی، ایویں کوئی گل نہیں ہوندی، ایویں کوئی گل نہیں ہوندی۔ جو اسی کہنے ہونے نا ایویں گل کر دیتی، ادو بھی ایویں نہیں گل، جو ساڑھے اندر ہوندا اسی وہی گل کرتے ہیں۔ تو جو خدا کے اندر تھا وہی خدا نے بیان کیا۔ وہ اپنے لوگوں کو، وہ یہ فکرہ بہت گہرا فکرہ ہے۔ یہ صرف نسلی ایک عیسائی قوم کے لیے فکرہ نہیں تھا۔ اکثر ناقدین کہتے ہیں کہ یسوع مسیح نے کہا کہ میں اسرائیل کی کھوئی ہوئی بھیڑوں کے علاوہ نہیں آیا گیا۔ تو بعض اوقات لوگ ایک لفظ کو پکڑ لیتے ہیں، ایک سینٹینس کو پکڑ لیتے ہیں، آگے پیچھے نہیں جاتے ہیں، تو در حقیقت یسوع اپنے لوگوں سے مراد اسرائیل قوم کی بات نہیں کر رہا ہے، اور آج صرف مسیحیوں کی بات نہیں کر رہا ہے، بلکہ وہ سب جو ایمان کے ذریعے خدا کے لوگ بنتے ہیں، یہ ان کی بات کر رہا ہے۔ یہ وعدہ ابراہیم سے شروع ہوتا ہے، داؤد میں مضبوط ہوتا ہے، اور مسیح میں مکمل ہوتا ہے۔ ہاللیلویا، ہاللیلویا۔ یہ وعدہ ابراہیم سے شروع ہوتا ہے، انڈرسٹینڈ کریں، داؤد میں مضبوط ہوتا ہے، اور مسیح میں مکمل ہوتا ہے۔ کیونکہ بائبل مقدس میں لکھا ہے، یوحنا رسول کی بات پر لکھا کہ انجیلی بیان اس کے پہلے باب کی چند آیات پر جب پڑھتے ہیں وہاں پہ لکھا ہے وہ دنیا میں تھا اور دنیا اس کے وسیلے سے پیدا ہوئی، اور وہ اپنوں کے پاس آیا لیکن اس کے اپنوں نے اسے، لیکن جتنوں سے مراد کوئی یہودی ہے، جو کوئی غیر یہودی ہے، یا کوئی بھی ہے، لیکن جتنوں نے اسے قبول کیا اس نے انہیں خدا کے فرزند بننے کا حق بخشا، یعنی وہ جو اس کے نام پر ایمان لاتے ہیں۔ یہ ببلیکلی پیٹرن ہے۔ تو بات کرنے کا مقصد ہے اپنے لوگوں، وہ اپنے لوگوں کو ان کے گناہوں سے نجات دے گا، یعنی ان لوگوں کو جو اسے قبول کر لیتے ہیں، ان لوگوں کو جن کا جینا مسیح اور مرنا نفع ہوتا ہے، ان لوگوں کو جو ہر وقت اپنے گلے کا توپ بنا کر خدا کی باتوں کو بیان کرتے رہتے ہیں، ان لوگوں کو۔ ہاللیلویا۔ تو اپنے لوگوں سے مراد کیا ہوا؟ کیا جو ہم ہیں، مسیحی ہیں جو چرچ میں بیٹھے ہوئے ہیں، یا وہ لوگ جو یسوع مسیح پر ایمان رکھتے ہیں؟ ہاللیلویا۔ آئے ہم اس کا اسپرچول پرسپیکٹیو جاننے کی کوشش کرتے ہیں، روحانی نقطہ نظر اس کا جاننے کی کوشش کرتے ہیں۔ نجات صرف بیرونی نہیں بلکہ اندرونی ہے۔ نجات صرف
अंदरूनी नहीं होनी चाहिए, बरूनी नहीं होनी चाहिए, बल्कि अंदरूनी भी होनी चाहिए। सिर्फ चेहरा चमकता और रोशन नजर नहीं आना चाहिए, आपका अंदर भी रोशन होना चाहिए। सिर्फ लफ्जों से बयान नहीं करना है, आपका किरदार बताए कि आपको निजात मिल गई है, आप यीशु के बंदे बहन और भाई हैं, खुदा के बेटे और बेटियां हैं। यीशु सिर्फ हालात नहीं बदलता है, यीशु दिलों को बदल देता है। हालेलुया, हालेलुया। यीशु सिर्फ हालात नहीं बदलता है, हालात बदलेंगे, हालात बदलेंगे, उनको बदलना पड़ेगा, क्योंकि कलाम मुजस्सम हुआ है, क्योंकि कलाम मुजस्सम हुआ है। यीशु सिर्फ हालात नहीं बदलता, बल्कि दिल बदल देता है। गुनाह सिर्फ अमल नहीं, बल्कि फितरती अमल है, इसीलिए इस फितरत को यीशु बदल देता है। इंसान गुनाह इसलिए नहीं करता क्योंकि वो गुनाहगार है, वो गुनाहगार है इसलिए वो गुनाह करता है। लिखा हुआ है कि मैनू विच गुनाह दे जमिया मेरी भाई। इट्स मीन उसकी फितरत में, उसकी जिबिलत में गुनाह आ चुका है आदम और हवा के सबब से। तो जो डीएनए होगा, जो वही आगे बच्चे में होगा, ट्रांसफर होगा। तो यीशु मसीह ने अपने लहू की कुदरत से हमारे अंदर जो गुनाह का डीएनए था उसको खत्म कर दिया है। और ये बात ईमानदारों के ऊपर लागू होती है, हर किसी शख्स के ऊपर नहीं। इसलिए नजात का अमल सलीब से शुरू होकर नई पैदाइश तक जाता है। जब यीशु ने सलीब पर अपना पाक और बेशकीमत और बेदाग लहू बहाया ना, तो उसके लहू की कुदरत से जिन लोगों ने उसे कबूल किया उनके पाप धुल गए और उनको नई पैदाइश का तजुर्बा हो गया। इसलिए निकोदेमस से यीशु कहता है कि तुम्हें नए सिरे से पैदा होना जरूरी है, क्योंकि जब तक तू यीशु को कबूल नहीं करता, उसको शख्सी निजात दहिंदा कबूल नहीं करता, तो नए सिरे से पैदा नहीं हो सकता है। तो वो नादान इस बात को कहता है कि मुझे दोबारा अपनी माँ के पेट में जाना पड़ेगा। तो माँ के पेट में नहीं जाना पड़ेगा, आपको यीशु को कबूल करना पड़ेगा, आपको यीशु को कबूल करना पड़ेगा। यीशु का नाम इख्तियार का नाम है। यीशु का नाम बाइबल मुकद्दस में ये जो नाम दिया गया है, इसका मतलब है इख्तियार, यानी यीशु के पास इख्तियार है। वो इख्तियार उसने किसी से लिया नहीं है, वो इख्तियार रखता है। शैतान इस नाम पर कांपते हैं, गुनाह इस नाम पर शिकस्त खाता है, नजात इस नाम से आप लोगों को मिलती है। यीशु सिर्फ उस्ताद या नबी नहीं, बल्कि नजात दहिंदे का नाम है। हालेलुया। यीशु उस्ताद भी है, यीशु नबी भी है, लेकिन सिर्फ उस्ताद और नबी नहीं है, बल्कि वो हमारा नजात दहिंदा भी है। यीशु नाम में कुदरत पाई जाती है, यीशु नाम में ताकत पाई जाती है, यीशु नाम कुव्वत वाला है, यीशु नाम ताकत वाला है, और यीशु नाम ही सब कुछ करने की ताकत और कुदरत रखता है। और यीशु नाम ही से सलीब पर गुनाहों की माफी हमें मिलती है। ये आयत हमें सीधा सलीब तक लेकर जाती है। यीशु का जन्म सलीब का मकसद है। खुदा का तजस्सुम जो है, मैं आपको बताना चाहता हूं, सलीब पर इसकी तकमील होती है। वो पैदा ही मरने के लिए हुआ था, वो पैदा ही, और अगर वो मरता ना तो उसके नाम की लाज ना रखी जाती। मेरी बात को फॉलो करना। यीशु के मिशन की तकमील, यीशु नाम खुदा के अजली निजात दहिंदा और उस मिशन की तकमील का नाम है। यीशु का जन्म सलीब का मकसद है। चरनी जो है, वो दर्द में चरनी जो आपको नजर आती है, वो कलवरी का पसे मंजर नजर आता है। बच्चा पैदा इसलिए हुआ ताकि वो कुर्बान हो और
وہ برا ہے اور بروں کو آپ کو پتا ہے وہ قربانی کے لیے ہی پیش کیا جاتا تھا، جو آگے ہم 31 کی رات کو چربی کے تعلق سے سب کو سنیں گے۔ وہ ہمارے گناہوں کے لیے مرا، ہماری راست بازی کے لیے وہ جی اٹھا اس لیے تاکہ جب ہم مرے تو ہم بھی جی اٹھے۔ ہاللیلویا۔ یہ مکمل انجیل کا پیغام ہے، یہ خوشخبری ہے کہ یسوع پیدا ہوا، مرا، 3 دن برزخ میں اترا اور تیسرے روز وہ مردوں میں سے جی اٹھا۔ یسوع مرا، قبر میں اتارا گیا اور تیسرے روز مردوں میں سے۔ کیا ہم یسوع کو صرف نام سے جانتے ہیں یا نجات دہندے سے جانتے ہیں؟ یسوع صرف ایک نام نہیں ہے جس طرح ہمارے نام ہے، وہ ایک نجات دہندہ ہے۔ یہ بات آپ نے سمجھ گئی۔ بڑا خوبصورت سینٹینس، ثقافتی مسیحیت کافی نہیں ہے دکھاوے کی، ذاتی ایمان ہونا ضروری ہے۔ ذاتی کس کے اوپر؟ یسوع کے نام کے اوپر، کیونکہ وہ آپ کو نجات دیتا ہے۔ کیا ہم گناہ سے نجات یافتہ زندگی گزار رہے ہیں؟ ایک سوالیہ نشان ہے۔ یسوع آیا ہمیں نجات دینے کے لیے۔ نجات کا مطلب ہم سمجھتے ہیں کہ سانو قرضے دی لعنت تو نجات مل جائے، ہم سمجھتے ہیں کہ سانو کرائے کی زندگی سے نجات مل جائے، ہم سمجھتے ہیں سانو بیماریاں تو نجات مل جائے۔ کبھی آپ نے یہ سوچا سانو گناہوں تو نجات مل جائے؟ یسوع آپ کو گھر دینے نہیں آیا تھا، یسوع آپ کو بیماریاں دور صرف کرنے نہیں آیا تھا، یسوع آپ کو گناہوں سے نجات دینے کے لیے آیا تھا۔ ایک بچہ ہلے پیدا بھی نہیں ہوا، ماں دے پیٹ وچ ہے، وہ بھی گناہگار ہے۔ یسوع اے گناہ نوں مٹان واسطے آیا۔ کتنی بڑی لعنت سی جاتی، کتنی پیڑی لعنت سی۔ آپ کہیں گے بچہ پیدا بھی نہیں ہوا ماں دے پیٹ وچ، پھر گناہگار کیوں ہے؟ میں بھائی آپ جب پڑھتے آپ میں نے کہا ابھی بچوں کو بتا رہا تھا، ایک ہوتی ہے بے معنی پرستش، ایک ہوتی ہے بامانی پرستش۔ جہاں پہ زبور 51 زبور 91 میں بھی پیدا ہویا ویکھو وچ بریائی، کہ ماں نے بچے کو پیدا کیتا برائی کا برا کام کیتا؟ نہ، بات یہ نہیں ہو رہی۔ میں بھی پیدا ہویا ویکھو وچ بریائی، مینوں وچ گناہ دے جمیا میری مائی۔ کہ ایک ماں بچے کو پیدا کر دی تو گناہ دی اولاد ہے، یہ کیسے ہو سکتا ہے؟ لیکن بات کو سمجھنا ہے، آدم اور حوا کا گناہ ہمارے اندر تھا۔ میں آپ کو بتاؤں، ہم گناہ گار ہیں اس لیے گناہ نہیں کرتے، گناہ ہماری زندگی میں ہے اس لیے ہم گناہ کرتے ہیں۔ بات کو سمجھنے کی کوشش کرنی ہے، پاک زندگی گزاریں، اپنی بری عادات کو چھوڑیے، خدا کی طرف دھیان لگائیے۔ یسوع آپ سے پیار کرتا ہے، یسوع مسیح نے آپ کے لیے جان قربان کی، وہ آپ کو نجات دینا چاہتا ہے۔ نجات کا وعدہ پرینوں انسان کے لیے ہے۔ نجات صرف معافی نہیں ہے بلکہ تبدیل شدہ زندگی کا نام ہے۔ کہیے آمین۔ نجات صرف معافی نہیں ہے، نجات صرف معافی نہیں ہے بلکہ تبدیل شدہ زندگی کا نام ہے۔ اور آج غور و فکر کی بات ہے، کیا آج 2025 جو ختم ہونے والا ہے، کیا آج جو آپ آج سے پہلے زندگی گزار رہے تھے، کیا آج بھی وہی زندگی ہے؟ تو پھر آپ نجات یافتہ نہیں ہیں، پھر آپ نے نجات نہیں پائی۔ آپ کے اندر آج بھی بری تصویریں کام کر رہی ہیں، آج بھی آپ خدا سے دور ہیں، آج بھی بدی آپ کی زندگی میں زیادہ عزیز رکھتی ہے۔ اس وقت بھی سرائے میں جگہ نہیں تھی، اس وقت بھی خدا کے لیے آپ لوگوں کے پاس ترجیحات نہیں تھی۔ آج بھی آپ گناہ آلودہ زندگی بسر کر رہے ہیں، آج بھی آپ کے دلوں میں خدا کے لیے جگہ نہیں ہے، آج بھی آپ اپنے گھروں میں روٹی کے چکر میں، کاروبار کے چکر میں، دوستوں کی شکل میں، عزیز و اقارب کی شکل میں، بیماری کے بستر کے چکر میں، نیند کے چکر میں اور
दूसरे कामों के तरद्दुद में पड़े हुए हैं, जो आज से 2025 साल पहले जब मुकद्दसा मरियम बच्चे को पैदा करने वाली थी और उस वक्त सराय में जगह ना थी, आज भी हमारे दिलों में अजीज बहन भाइयों खुदावंद यीशु मसीह के लिए जगह नहीं है। आज उस वक्त भी बात रहाइश की नहीं थी, तरजीहात की थी, दुनिया गुमराही में मुब्तला थी। आज भी हम अपने कामों में मसरूफ अमल है, आज भी तरजीहात यीशु नहीं है, खुदा का घर नहीं है। दुनिया के कामों के लिए तरजीहात आपके लिए ज्यादा जरूरी है। यीशु इसलिए नहीं आया कि आपको घर बार दौलत शोहरत दे, यीशु इसलिए आया है ताकि आपको गुनाहों से निजात दे, आपको मखलसी दे, आपको छुटकारा दे और उस जगह पर ले जाए जहां पर आप हैं। ऐ मेरे अजीज बहन भाइयों, जरूरत इस बात की है कि क्रिसमस मनाना सिर्फ कपड़े पहन लेना, अच्छे खाने खा लेना, एक दूसरे के गले मिल लेना नहीं है, एक दूसरे को अपने दिल का हाल बताना नहीं है, अपनी शख्सी जिंदगी को तब्दील करना, यीशु के कलाम पर अमल करना और यीशु नाम अपनी जिंदगी में बसा लेने का नाम क्रिसमस है। हालेलुया। निजात सिर्फ माफी नहीं है, बल्कि तब्दील शुदा जिंदगी का नाम है। और अगर आज भी आपकी जिंदगी तब्दील नहीं है, अगर आज भी आपकी तरजीहात दूसरे कामों में ज्यादा है, अजीब तो लगती है बातें हमें, क्योंकि हमारे लाइफ स्टाइल बड़े अजीब हो गए हैं। हमारा नजरिया जिंदगी का गुजारना कुछ और हो चुका है। मैं डॉक्टर के पास गया, मेरी बॉडी में कुछ परेशानी थी, मेरा वेट बढ़ गया, आप सबको पता है, उसकी वजह से काफी प्रॉब्लम्स आते हैं। तो डॉक्टर ने कहा कैसी जिंदगी गुजारते हो अपनी? मैं कहा डॉक्टर साहब इन्हें में उठना, इन्हें में सोचना, मैं खाना ना पीना, तो कहता बड़ा बड़ा चलाना आदमी, मर जाएगा तू, मर जाएगा तू। मैं कहा डॉक्टर साहब कि मेरे डॉक्टर मैं दवाई ले आना, तुम मर जाओगे। तो कहता वो ही काम जेड़े काम तू कीते ने कदियां ता छड़ेगा तो बचेगा। उसने दवाई देने से पहले, मेरा चेकअप करने से पहले आधा घंटा मेरी काउंसलिंग की, क्या की मेरी, और उसने कहा मेडिसिन सारे को लेगा, गला नहीं दसेगा कोई। और यकीन करें आधे घंटे का सेशन ने मेरी जिंदगी के मेरा नजरिया चेंज कर दिया। उसने कहा सब तो पहले तो अगली पैटियां गल्ला, तू खाना पीना ना तो छड़ हां ऐ ना खाया कर, ऐ ना खाया कर, क्योंकि अब खुराक हम खुराक को नहीं खाते, खुराक हमें खा रही है। मैं आपको बात बताना चाहता हूं, उसने कहा अपना लाइफस्टाइल चेंज कर। 20 से 25 किलो वेट मैंने कम किया, खुदा का शुक्र है। मैं जब बाथरूम में सीट पे नीचे बैठता था, बैठा नहीं जाता था, जब बैठ जाऊं उठा नहीं जाता था। और मोटापे की वजह से फैटी लीवर, ब्लड प्रेशर और कुछ और शुगर के अमराज मेरी जिंदगी में आना शुरू हो गए। खुदा उनका शुक्र है, बड़ा बैलेंसिंग लाइफ को गुजारा मैंने, बड़ा मकबूल करता हूं। तो मैं आपको बताना चाहता हूं कि जो जिंदगी आप गुजार रहे हैं, इस जिंदगी से आपको अपनी जिंदगी नहीं मिलेगी। इस लाइफस्टाइल को चेंज करें। जिस तरह मैंने बताया कि मैं खाना खाता था, डॉक्टर ने बताया अब तू खाना नहीं खा रहा, खाना तुझे खा रहा है। अब ये लाइफस्टाइल जो आप अपना रहे हैं, ये आप नहीं कर रहे, ये आप नहीं खा रहे, ये लाइफस्टाइल आपको खाता जा रहा है। ना दुआ करनी, ना टाइम ना उठना, ना दुआ करनी है। तो जिवें दी कोको उनके कोको दे बच्चे, जिवें दे आप तो उनके बच्चे होंगे। जो आप बीज बो रहे हैं ना, तो कल को आपकी आने वाली औलाद इससे ज्यादा ओढ़ती निकलेगी। तो मैं आपको बात बताऊं, जो माँ खाती है, जो बाप की जिंदगी होती है, उन्हें तो बच्चे भी उनके कमजोर निकलते हैं। तो अगर आपका कमजोर ईमान होगा तो आप उम्मीद करें कि आपके बच्चे जोरावर होंगे, नहीं होंगे, नहीं होंगे। ये दुनियावी बात बता रहा हूं मैं। अपने आप को रूहानी तौर पर मजबूत करें, रूहानी खुराक खाया करें, अपनी तर्ज जिंदगी को सही बेहतर बनाएं। दुनियावी कामों में हम हर काम में परफेक्ट नजर आते हैं, प्रोफेशनल आपका नजर आता है। आप कहते हैं इन्ने नंबर मिल गए मैनू, ते खुदा दे कमां च जीरो क्यों लेते हो? खुदा दे कमां च जीरो क्यों लेते हो? ऐसे नंबर नहीं लेने चाहिए जितने लेने चाहिए।
कितने मार्क्स आए जी? ये आपके जी सी ग्रेड, डी ग्रेड आ गया, ए प्लस क्यों नहीं आया? कितने नंबर आए? 90 आए जी, 100 क्यों नहीं आए? आज भी कहते हो कि लैके पास होना है, ते 33 वाले दी आज कोई टके दी इज्जत नहीं होती। 33 मार्क्स लैण वाले दी उमर साहब टके दी इज्जत नहीं दी। हक हलाल दी कमाई पियो कहंदा 100 क्यों नहीं देते? रोटी भी खवाना वा तेनू, कपड़े भी पवाना वा तेनू, ट्यूशन भी चंगा लवाया है, स्कूल भी जाता है, ते नंबर कितने? 33। सिर्फ पास होना काम है ना, सिर्फ पास होना काम है नहीं, 100% होना चाहिए। आज थोड़ा लगी हुई है कि यीशु दे कम 0%। शर्म नहीं आती सानू? ऐसे हराम दी कमाई है मां प्यो दी। नूर साहब सारी जिंदगी बाहर जलील हो जाता जाके, तो यीशु दे कम क्यों नहीं 100% आ रहे? अच्छा जेडे परसेंट है सी वो भी जानबूझ के सी ने खत्म कर दे। इत्थे कड़ा किसी ने कहना हाथ दो मुक्ति साहब चित्तर पैना जी, यकीन आनो उधरों तो पेंदे भी ने फिर भी अकल नहीं आती सन। तो मैं आपको बताना चाहता हूँ एक बड़ा खूबसूरत सेंटेंस जो मैंने पीछे बोला कि जो सेंटेंस जो है कि यीशु नजात सिर्फ माफी का नाम नहीं है, वो तब्दील शुदा जिंदगी का नाम है। तो यीशु का नाम लो, उसके मिशन को समझो और उसके निजात में दाखिल हो जाओ। जो यीशु का मिशन था वही आपका मिशन है। हाँ दी जगह ते हाँ, ते ना दी जगह ते किसी की तरफ नहीं करो। जरा गलत है वो गलत है, हाँ तू गलत है भाई। ऐली ने तरीफा कर कर किसी अपने बच्चों को गाड़ देता है ना, मेरा बच्चा ते है, मेरी बच्ची ते है, मेरा ते हो, खाना खराब कर दे पे। मैं जब सुबह उठा मेरी बीवी से इसी बात का झगड़ा हुआ, तू क्यों नहीं तारीफ कर रही है? शुरू तो मैंने अपने बेटे को यकीन है 6 बजे उठाया, कहती 6:30 बजे उठाया। क्यों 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 6:30 बजे उठावा? 6 बजे उठेगा। उठा 7 बजे ऊपर आया, साउंड लगाया, फिर नीचे गया, 7 से 8 बजे तक उसने नाश्ता किया, 8 बजे फिर सीपी ऊपर उठे। तो दूसरी की मौत नजर आती नहीं आ सकती। घर बैठ मंजियां तोड़ दी उन्होंने। आज भी किसी और की मीटिंग थी लेकिन कोई नहीं उन्होंने शर्मी, तब भी सराय में जगह नहीं थी। गल में फिर कह रहे तरजीह नहीं थी, मंजियां तोड़नियां ने। मंजियां तोड़नियां बंद कर दो, यकीन है मंजी ना मंजी हो जाना सब। अब 2026 में क्लियर गला होंगे, यीशु आने वाला है। लिखी चिट्ठी बातें मैं आपको बताऊं, एक डॉक्टर आपको दवाई देता है और डॉक्टर कहे जी दवाई खाएगा तो बचेगा, अगर तुम नहीं खाओगे तो बचोगे। मेरे दस दो मेरे ब्लड प्रेशर में डेली दवाई खाना हो, अगर मैं ना खावा तो फिर शूट करेगा कि नहीं होएगा? तो गलती डॉक्टर दी है, दवाई दी है मेरी? मैं तो सोच रहा कि हम तुम दवाई नहीं खाओगे तो फिर की होगी? मुश्किलात से आसान लग जाए ना की गल तो की करना है? अगले बड़ी नसीहत करनी है, आप नहीं करनी अपने तो नहीं। ऐसे कहे ना मेरे तो हाथ थोड़ा रखो भाई, तेरे तो क्यों? तेरे तो चादर पाई है, तेरे को क्यों हाथ थोड़ा रखी? अपनी जिंदगी को बेहतर कीजिए। आपका मिशन वो होना चाहिए जो यीशु का मिशन है। यहां तक किसी ने सिखाओ ना, नहीं तो पहले आप सीख जाओ। पहले आप इंसान बनो, फिर दूसरा इंसान बनाओ। उस्ताद होता है जरा खुद, मैं आपको अमली नमूना दे रहा हूं और मैंने अपने बच्चों से स्टार्ट किया। अपने घर मामा नहीं समझा सकती है, क्यों नहीं समझाती है? क्यों नहीं प्यो समझाते? मैं आपको इनकरेज कर रहा हूं, कोट के स्कूल भेज दियो ना, कोट के चर्च भी भेजा करो। जो आप ही तुसी नहीं आना, साढ़े बच्चे नहीं मुझे निकलना। और हमारी जिंदगी कोई अच्छी जिंदगी नहीं थी बचपन की, मैं आपको रियलिटी बताता हूं। मैं तो 13 साल की उम्र में बच गया, लेकिन मैंने नहीं पता तो सारे को बच्चा होगा 13 साल की बच। ते काम मैं भी सारे अच्छे बुरे किए ने, भी तुहानू दसा मैं को 2 दिनों तो लेना नहीं होया। लेकिन मैं आपको बताता हूं 13 साल की उम्र में मेरा पूरा रुझान था चर्च की तरफ, और 14 साल 15 साल की उम्र में क्वायर का लीडर बन चुका था। यानी 40-50 बंदे जिन्होंने मैं गीत सिखाना था। ये खुदा की बात मेरे वालिदैन का था तोहफा, मेरे वालिद साहब की ख्वाहिश था। और मैं आपको बताना चाहता हूं दूजे कमां दे विच एक क्लास। आज मैं आपको बताना चाहता हूं कि
चर्च के तमाम जो अभी लोग बैठे हुए हैं, मैं आपको कहना चाहता हूँ, अगर आप चाहते हैं कि आपके बच्चे नेक निकले और आपकी इज्जत करें तो आप चर्च में आइए, अपने बच्चों को लेके आइए। कार च मंजियां तोड़नियां बंद कर दो, खुदा को तरजीह दीजिए, खुदा आपको तरजीह देगा। साढ़े काम क्यों नहीं चंगे होंगे? क्योंकि साढ़े चो गंदियां हरकतां ही नहीं निकलती। अज भी निजात नहीं पाई असी नींदर तो ही निजात नहीं पाते। सारी रात सोने वास्ते है ना सारी रात। हफ्ते च एक दिन चर्च आना होंदा, वो भी मूड़ा दे नाल। लेकिन ज़बूर गाया बच्ची ने पहले ही, मैं खुश होया जदों मैनू, यकीन जानो अज किसी को खुश करिए अज अग लगदी जे ओनू गुस्सा अंदर करदा गाला कड्डा नु है। कोई कहेगा पुत्र चल चर्च चलिए, धीए चल चर्च चलिए, चल भैन चर्च चलिए, चल भरा चर्च चलिए, ओनू अग लगदी जे। ते अग किनू लगदी है? खुदा दे कोल जान तो। ते बस समझ लो, फिर जिन्नू लगदी फिर वही होएगा। ज़बूर नवीस कहता मैं खुश होया जदों मैनू कि आओ खाला दे घर चलिए। किहदे घर चलिए? भैन दे घर चलिए। मैं खुश होया जदों मैनू आओ खाला दे घर चलिए, भैन दे घर चलिए। हेज अजरी हेजा ने मरवाता, मैनू ही बड़ा मरवाया। सारी जिंदगी हेज मरवाते रहंदे। यकीन करो कुछ भी हो जाए असी हेज बटन जाना है। हेज नहीं साडे मुकदे। ਅਸੀਂ ਮਰਦੇ ਵੀ ਹੋਵਾਂਗੇ ਫਿਰ ਵੀ ਇਹ ਬਣਦੇ ਨੇ। ਤੇ ਯਾਰ ਮਰਦੇ ਹੋਣੇ ਪਾਉਣੇ ਜਿਹਨੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇਣੀ ਤੁਹਾਨੂੰ। ਇਹ ਜਾਣੇ ਤਾਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ ਨਹੀਂ, ਯਿਸੂ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇਣੀ। ਹਾਲੇਲੂਇਆ। ਕੀ ਸਿੱਖਿਆ ਤੋਂ ਕਿ ਕਿੱਥੇ ਆਣਾ? ਖੁਦਾ ਦੇ। ਮੈਂ ਖੁਸ਼ ਹੋਇਆ ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਆਓ ਖਾਲਾ ਦੇ ਘਰ ਚਲਾ। Masa tuh kumpul kali ya. नाड़ियां वाले बहुत ही बात करती है। आंखें चपोती होती है। तो मैं आपको बताना चाहता हूँ कि पप्पो दे घर, ताए दे घर, भैन दे घर, नानकियां दे घर, दादकियां दे घर, चलो गल ही मुक्की। तो मैं आपको बताना चाहता हूँ प्लीज यीशु दे घर चलिए। मैं खुश होया जदों मैनू आखन लगे कि आओ यीशु दे घर चलिए। वो घर जाना तुहानू बरकतां मिलणगीਆਂ, सुकून मिलेगा, इत्मीनान मिलेगा, तसल्ली मिलेगी, शफी मिलेगी और दौलत मिलेगी ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦੀ। ਪੈਸਾ ਸਭ ਕੁਝ ਨਹੀਂ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਪੈਸੇ ਕੇ ਬਗੈਰ ਵੀ ਤੇ ਉਹਦੇ ਕੋ ਆਈਏ ਨਾ ਜਿਹੜਾ ਦੇ ਕੇ ਫਿਰ ਮੰਗਦਾ ਵੀ ਨਹੀਂ। ਮੈਂ ਅਨਵਰ ਸਾਹਿਬ ਕੋ ਮੰਗਾ ਕਿ ਅਨਵਰ ਸਾਹਿਬ ਮੇਰੇ ਕੋ ਮੰਗੇ ਕਿ ਤੇ ਸੂਦ ਲਾਇਆ ਹੋਏਗਾ ਸੀ, ਤੇ ਯਿਸੂ ਨੂੰ ਮੰਗੀਏ ਨਾ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਨਹੀਂ ਹੋਰ ਵੀ ਦੇਤਾ ਰਹੇਗਾ। ਹਾਲੇਲੂਇਆ, ਹਾਲੇਲੂਇਆ। ਆਏ ਜ਼ੋਰਦਾਰ ਤਾਲੀਮ ਦੇ।